लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव। जय जोहार। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। मैं हूं आप मन संग प्रकाश। अब बेरा हो गया अब तक के बड़का समाचार के ऊपर एक नजर डाले के। त आवा देखन बड़का समाचार। विधानसभा बजट सत्र म सदन म अवैध शराब बिक्री ल लेके होइस भारी हंगामा। संतुष्टिपूर्वक जवाब नइ मिले के बात कहत हुए विपक्ष करिस सदन ले वॉकआउट। एनआरसी अउ सीएए के खिलाफ आदिवासी सम्मेलन म सीएम भूपेश बघेल होइस शामिल। कहिस, गांधी जी ले लड़े रहिस विदेशी अंग्रेज मन ले, हमर आघू लड़े बर हे देसी अंग्रेज। प्रदेश म गुरुवार रहिस आयकर छापा के नांव। रायपुर म महापौर, शराब कारोबारी भाटिया, पूर्व सीएस के ठिकाना, भिलाई म आबकारी अधिकारी त जांजगीर के दू व्यवसायी मन इहां करे गइस छापामार कार्रवाई, करोड़ों रुपया करे गइस जब्त। प्रदेश म बाढ़त अपराध के मुद्दा ल उठात हुए नेता प्रतिपक्ष तीखा तेवर दिखात हुए उठाइस सवाल। कहिस, प्रदेश म कानून व्यवस्था के हालत हे बद से बदतर, कलेक्टर के घर होवत हे चोरी, बलात्कार के बाढ़त जात हे मामला। राज्य सरकार ल हाई कोर्ट ले लगिस तगड़ा झटका, आरक्षण म बढ़ोतरी ल लेके दायर याचिका ल उच्च न्यायालय करिस खारिज। इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय ले संचालित कॉलेज, कृषि विज्ञान केंद्र मन म खुलिस उत्पाद विक्रय केंद्र। यूनिवर्सिटी कति ले उत्पादित बीजा, पौधा, प्रसंस्कृत उत्पाद मन के करे जाही बिक्री। रेलगाड़ी म यात्रा करइया मन देवय ध्यान। बिलासपुर जोन के रेल लाइन मन म करे जाना हे आवश्यक रख रखाव के काम। काम के दौरान 1 से 31 मार्च तक कई ट्रेन रइही रद्द, त कई ट्रेन के परिचालन म करे जाही आंशिक फेरबदल। अउ मुंगेली म मैराथन के जरिए करे जाही पर्यावरण संरक्षण अउ सेहत बर लोगन ल जागरूक। 29 फरवरी के रन फॉर मुंगेली मैराथन के करे जाही आयोजन। जीत हासिल करइया मन ल करे जाही पुरस्कार के वितरण।